पवन जी, अभय बाबा, मुन्ना भैया, जगदम्बा भैया, जेकर महीना में आ जाता तो एकदम मसीना पे आ जाए। ये तो परवारी का कुल ना जी। आई मिजाज एक बार प्रेम से बोलिए सच्चे दरबार की। अभी जयकारा बोले के मूड में केहू नहीं थे। सब सोचता कि केक कटल बा, भोजन वोजन होइए गइल बा, तो तनकी सा नृत्य के भी हाल ही में व्यवस्था कर दिया ना। बोलावो तनकी सा भजन गा ली का। अरे कवना नगरिया से मैया मोरा आईली हो, कवना नगरिया भइले सोरे हो। मोरा आईली हो, कवना नगरिया भइले सोरे हो। कितना प्यारा लाइन हमार कमल चाचा लिखल है। स्वर्ग नगरिया से मैया मोरा आईली हो, धरती नगरिया भइले सोरे हो रामा। स्वर्ग नगरिया से मैया मोरा आईली हो, धरती नगरिया भइले सोरे हो रामा। स्वर्ग नगरिया से मैया मोरा आईली हो, स्वर्ग नगरिया से मैया मोरा आईली हो, धरती नगरिया भइले सोरे हो। कवना नगरिया से मैया मोरा आईली हो, कवना नगरिया भइले सोरे हो। यही में एगो प्यारा भजन, बहुत ही प्यारा, एक लाइन और मार देता नहीं। एक बाद चलल जी गुड्डू भैया बटले बाड़े। आज बचिया के 13वां जन्म उत्सव मनावल जाता। आज बचिया के मम्मी पापा हितई न सब जुटल बा। अच्छा समझ हीरामन भैया पलिया पंचायत के पैक्स अध्यक्ष भैया के तरफ से बहुत बहुत पुरस्कार बा, अभिनंदन बा, स्वागत बा, बहुत ही प्यारा पुरस्कार बा। आज हमनी के सभे लोग माई बहन भौजाई भी जुटल बनिए से कहे के पड़ता। सोहर गावल जाई। संतोष भैया अभी थोड़ा बिजी माने खाना पीना करावे में। एक बाद भैया भाभी के जब बुलावल जी सोहर गवाई, तनी बचिया के जन्म उत्सव को कुछ गावल जाई।
दोगो बहुत ही प्यारी एक्ट्रेस लोग आइल बड़े तनी कूद कूद के नची हैं लोग तनी के लागी एगो बहुत ही प्यारा भजन और लहू चूहू निमिया के गछिया ए जी झुलू मारत बाहिलो लहू चूहू निमिया के गछिया ए जी झुलू मारत बाहिलो की बाधावा आरे चढ़ल माई अइली ए जी भई